होरमारिन जोहार अरा ओलग्गी। इन्ना नाम एरोत मुहड़ा लटखु अरा मुंजा लटखु। मुहड़ा लटखु एन्दरन बअनर अरा मुंजा लटखु एन्दरन बअनर, अदी गही पत्त इन्ना एरोत। मुहड़ा लटखु माने मनी उपसर्ग, अरा मुंजा लटखु माने मनी प्रत्यय। मुहड़ा मतलब ओरे नू, अरा मुंजा मतलब लास्ट नू। तो गुचा ओरे नन्दत मुहड़ा लटखु। तो मुहड़ा लटखु गही माने मनी उपसर्ग। मुहड़ा लटखु एन्दरा बअनर गुचा ओरे नन्दत। मुहड़ा लटखु आ बकओटा तली एकदा एकअम बक गही मुहड़ा नू बरअर अदी गही मानेन बदली मलता बिहइत ओन्द्रई। यानी कि मुहड़ा लटखु एन्दरा बअनर, तो मुहड़ा लटखु आद बकओटा मतलब शब्दांश की एकदा एकअम बक, एकअम शब्द गही मुहड़ा नू मतलब ओरे नू बरअर दरा अदी गही मानेन मतलब अर्थ बदली चिई अरा बिहइत मतलब विशेषता बदली चिई, अदिन एन्दरा बअनर, मुहड़ा लटखु बअनर। एकासे का अ, ओरे नू अगर अ जोड़ोत होले अचका मनो कालो, अ जोड़ोत होले अक्कुन मनो कालो, अलखना मनो कालो, कठ, कठ जोड़ोत होले कठड़ा मनो कालो, कठवारना मनो कालो, गर, गर जोड़ोत होले गरजारना, गरमारना, एन्ने मनो कालो। और हाँ, इया उपसर्ग कमआ ओंगदर। अन्नेम नाम नेक्स्ट एरोत मुंजा लटखु। मुंजा लटखु मतलब प्रत्यय। मुंजा मतलब लास्ट नू, मतलब लास्ट नू जोड़ना बक। एका बकओटा बक गही मुंजा नू बरई दरा अदी गही मानेन मलता बिहइत बदली अदिन मुंजा लटखु बअनर। यानी कि बकओटा मतलब तिंकन शब्दांश, एका शब्दांश बक गही, शब्द गही मुंजा नू बरई, यानी कि लास्ट नू बरई, अंतिम नू बरई दरा अदी गही मानेन मतलब अर्थ बदली चिई अरा अदी गही बिहइत मतलब विशेषता बदली चिई। अदिन मुंजा लटखु बअनर। तो मुंजा लटखु एकासे का लास्ट नू दिम बरओ दरा जो बदलो चिई, एकासे का दिम, आदिम, ईदिम, हूदिम, एन्नेम चस, चस, बरचस, ऊरचस, हेंचस, यानी कि लास्ट नू चस जोड़रआ दरा अदी गही अर्थ बदला चिआ लगी, अदी गही बिहइत बदला चिआ लगी। ख़ा, ख गही किय्या बिंदु रआ ख़ाले अदिन ख़ पढ़नर, ख़। यानी कि इसन एन्दरा लिखिचका रई ख़ा, तो अड़ख़ा, टटख़ा, अतख़ा, मनख़ा, एन्ने हूँ मना ओंगी। तो ईद रहचा मुंजा लटखु। तो इन्ना नाम ई वीडियो नू ईरकत उपसर्ग अरा प्रत्यय, यानी कि मुंजा लटखु अरा मुहड़ा लटखु। ने चैनल नू पुना रअदर अबड़ा चैनल सब्सक्राइब नना चिआ अरा वीडियो लाइक नना अरा शेयर नना चिआ, ताकि ने बलनर अबड़ा आलर ई चैनल नू जोड़रआ दरा अबड़ार हूँ कुछ सिखरना गही चिउट ननोर अरा अबड़ार ले हूँ कुछ फायदा मना ओंगी। टेलीग्राम ग्रुप पुना कमचका रई, टेलीग्राम चैनल रई, अइय्या ज्वाइन मना, अइय्या निमा ले PDF ख़क्खरओ। टेलीग्राम चैनल गही लिंक निमा डिस्क्रिप्शन नू ख़क्खरओ काला की, या डिस्क्रिप्शन नू काला दरा लिंक नू क्लिक ननके डायरेक्ट नीम टेलीग्राम चैनल नू कोरओर कालोर, निमा अइय्या काला दरा ज्वाइन नू क्लिक ननके चिके, तो ज्वाइन मनोर कालोर। इय्या ती निमा PDF era ले ख़क्खरओ। एन एन्दराम भी PDF कमओन अद निमा ले ख़क्खरओ। तो इन्ना गे ले इवंदा, होरमारिन जोहार।